मेरी तो यार उन तो काकड़ा जी तै बात हुई थी। अच्छा। इब उनने माल तो करवा लिया पैक। हाँ। वो भेज दिया, उसमें किते थोड़ा बहुत फॉल्ट आ गया होगा। मेरे तै कहण लगे, मखा सर, इसमें मेरी गलती के है? मेरा काम तो माल भेजने का अर भाई डाटा बनाने का है, या बात वर्करां तै करो आप। तो फिर? फिर के, क्या होते मन्ने, फिर मन्ने कह दी, मतलब अपनी कोई गारंटी, देखो अपना काम है ओनली हो, आप मन्ने डाटा भिजवाओ, मैं डाटा सेल करवा दूंगा, बात खत्म। सही है यार, ज्यादा भड़क का देखा फायदा भी है। तू बता ना, तेरे के चल रहा है कंपनी में? मेरा सही चल रहा भाई। मन्ने न्यू सुनी तेरा इंक्रीमेंट भी बढ़ने वाला है। देखो, ऊपर वाला चाहेगा तो शायद हो जाए। सही है भाई, तू ये तो बढ़िया है, लाख का नेड़े तो पहुंच रहा है तू। हाँ। सही है, मेरा तो मन्ने कही थी उत्ते कि इंक्रीमेंट बढ़ाओ, तो न्यू बोले, सर, आप पहले हम दे दे पागल हो रहे हैं, क्यों इतना बढ़वाओ, ये तो 1.75 लाख रुपये है। अरे तो बाकी न्यू है, कोशिश है 2.5 तक पहुंचा देंगे इस महीने में। ठीक है, तो इतना कित लेके जा रहे हो? ये तो सही है भाई। ले भाई अमित। तेरी भी लियाऊं माँ? ना बेटा, मैं ना पीती, डॉक्टर ना दे। मेरा तो पहले गोड्डा में दर्द घणा था बस। और भाई, घर में सब ठीक सै? हाँ, घर सब बढ़िया है। तो डॉक्टर ही क्यों ना दिखाया करो आप? अरे बतेरे डॉक्टर के चक्कर काटूं सूं। तन्ने लग गई सा, डॉक्टर कोन दिखाऊंगा मैं। रियल में जितने बड़े बड़े हॉस्पिटल हैं ना, मैं तो एक भी नहीं छोड़ा, पर मेरी माँ है ना, दवाई लिया होगी। अरे इतने ल्या के दिखा दूं, इतने म्हारे घर में है ना, मतलब रोटी का आटा कोन पाओ, जितनी म्हारे दवाई पाओगी। इसकी तो मजाक करने की आदत है। ये एक बात है, मन्ने कोन दी रुपये लागण लाग रहे हैं, दवाई कोन ल्यूंगी मैं? ये तो उल्टी बात करने का सब। बताइए माँ, आज दवाई ली है? नहीं पता। भाई, दवाई लेने का असर तो है, देख रहे हो, देख दवाई ले ले कितनी फूल गई। तो भाई के करूं, दवाइयां ने फुला राखी भाई मैं, ना तो कती नू थी पतली सी। आंटी, आप एक काम करो ना, सुबह सुबह डुलण जाया करो, और आंटी घूमण फिरण जाओगे ना, तो गोड्डा का दर्द भी खत्म हो जाएगा और शरीर भी हल्का हो जाएगा। भाई, मैं रोज कहूँ सूं। ना, ना, माँ झूठ ना बोले, मतलब ही कोनी जाण का। भाई, जो करे है बकवास, मैं इसने रोज कह के सोऊं सूं, मन्ने सवेरे बखत ठा लिए, पर ना, अकेला हांडने चला जाएगा, माँ ने नहीं लेके जाएगा। बेरा सै ने, माँ तो 2 घंटे में पहुंचेगी और यो 1 घंटे में दौड़ मार के वापिस आ जाएगा। अच्छी बात कोनी भाई तेरी। गलत बात है ना इसकी यहाँ। और तो। दवाइयां के थैले भर देगा बस मेरे। ठीक सै माँ, गुस्सा ना हो, मैं नहा लूंगा। मेरा तो बैठा न्यू कर आंटी ने एक वो रेसिंग वाली मशीन उरी ला दे, अपने उरी थोड़ा सा उसी हाँ। चलते ही। और नाम नाम क्या हो, माँ तुम चल है। और भाई अमित, घर में सब ठीक तो है ना? हाँ, सब बढ़िया। अच्छा, और बता। और आप बताओ। बेटा, मैं तो कति ठीक सूं, पर एक बात बता, तू अपने इतनी सुथरी बहू ले आया, तने विक्की दिखाई कोन देंदा? आंटी, मेरे तो कुछ साली ही कोन्या, अर होती तो मतलब विक्की ब्याह ना कर लेतो? बेटा, मन्ने मेरे छोरे ते इतना उच्च विचार कोन दे राखे, जो अपना आप ब्याह कर लेगा। मेरे कहे बिना तो सांस भी कोनी लेवे, ब्याह की तो छोड़ तू। आंटी, मैं तो मजाक करे था। ये इस मजाक ने छोड़, किते ना अच्छी सी छोरी ढूंढ जो घर बसा लेवे। आंटी, छोरी तो है एक निगाह में, लेकिन नू है कि वे नॉर्मल परिवार ते है। भाई, नॉर्मल परिवार तो ठीक सै, पर थोड़े से टक्कर के हों। नी काल ने थारे वर्गे नू कह देंगे कि विक्की भाई, किमे भाभी लेके आई के ना, या खाली हाथ आगी। देख लो आंटी, मेरी निगाह में तो जो रिश्ता था, मैंने बता दिया, आगे थारी समझ। लेकिन एक चीज की गारंटी ले, छोरी बहुत सुथरी है, थारे परिवार में ना आई होगी आज तक ऐसी कोई। अच्छा। हाँ। ठीक सै भाई, न्यू कर, बात बढ़ा ले आगे और विक्की के फोन पर ना फोटो भेज दिए, देख लेवांगे छोरी ने। पर ठीक। छोरी में ना गुण अच्छे होने चाहिए। तो जब ही मैं कही है, मन्ने बेरा विक्की सारा दिन मेरी गैल रहे, मैं वो गलत रिश्ता थोड़ी ना करवाऊंगा किसी। ये तो है भाई, नू है खानदानी बहू आ जाएगी ना, अच्छा लगेगा। किते बाहर ले जाऊंगी, बराबर में बिठाण के लायक तो हो जाएगी ना, तो बढ़िया रहेगा। अच्छा, इब नू बता, के खाओगा तू? कुछ ना खाऊं मैं, मैं भी घर जाऊंगा। घर तो तू जाओगा, फिर रोटी तो बना दूं थारा खातर। ना, ना, घर रोटी बना रखी है। ठीक सै, वो नहावे है, उसके खातर बना दूं। तो बना लो। लेके जाओगा के उसने गेल्या? ना, ना। मैं नू कहूं था। हाँ जी। वो वीरेंद्र वाला छोरा कोनी के अमित? हाँ। उसका फोन आया था। के कहा था वो? वो कोई जरूरी बात बतावा था करण की। फिर मैं मखा, भाई, जरूरी बात फोन पे कर लेना। नू बोला, ना ताऊ, बैठ के बात करांगे। मैं तो ठीक सै बेटा, घर ने आ जाइए। ये बोला, पूछे है कोनी है। और पूनम कोड बर पूछे कॉलेज में तै। आपने बेरा कोनी के, पूनम का टाइम वो है 4-5 बजे का है। स्याणी, ज्यूं ज्यूं बूढ़ा होंदा जाऊं ना, ज्यूं ज्यूं दिमाग सरकदा जाण लग गया मेरा तो। बेरा नी के हो गया, जो भी बात कोन हुई, याद कोन रहंदी। अर दूसरी बात, ये बाल काले करण तै ना, मैं जवान थोड़ी हूँ, उम्र तो दिखेगी। सुणा है के स्याणा? मेरी भाण का जेठ का फोन आया था। हाँ। और वो अपना पूनम खातर छोरा बतावे है। अच्छी बात है फिर तो। छोरा तो है स्याणा, सुण, उनका 3 एक किल्ले है। अच्छा। हाँ, और छोरा थोड़ा सा बड़ी उम्र का है। एक बावली हो रही सै किते। अरे बेटी सै तेरी, जाम राखी है, हमेशा माँ बाप सै ना बेटी का भला सोच्या करै। अर तू न्यू देख, छोरी की उम्र का लवलवेश कोनी, अपणी छोरी सारी 21 साल की, अर तैं बता दियो 35 साल का, के मतलब होया? 35 साल का तो है स्याणा, किल्ले काले सैं उनके, अपणी छोरी मौज करेगी। एक बात बताऊं, किल्ल्यां कै लगा दे आग, मन्नै कोनी जरूरत है। अगर तड़कै मेरी छोरी का ब्याह करूंगा ना, तो इसे घर में करूंगा कि तड़कै मेरी बेटी न्यू कहवै, मेरे बाप नै ब्याही जरूर, पर मन्नै राज करया। ठीक है स्याणा, मैं तो बताऊं थी। राम राम ताऊ। अरे अमित है, आ जा बेटा। अमित, आ जा बेटा, पूरा आ जा, आ जा, आ जा। और ताऊ ठीक सो? अरे किसे ठीक सै, तेरी ताई का किमे तो मेरा दिमाग सरक लिया, अर इसी तेरी ताई होगी। के बात होगी? मता इसका ही मारेगा। के होगा? वो मेरे साली के जेठ का फोन आया था ना, बोले एक छोरा बता सै, 35 साल की उम्र सै, के करूंगा, आग लगाऊंगा उसकै, फूकूंगा। अच्छा। बोले के काम का म्हारै? बोले 3 किल्ले सैं। अरे 3 किल्ले हम आजकल कौन बिपड़े हैं के? ताऊ, या तो वही बात होगी, बगल में छोरा अर गांव में ढिंढोरा। मैं तो खुद ही यही बात करण आया था, लेकिन आप तो खुद ही इन बातों में लाग रहे हो। अच्छा बेटा, तू जिद्दे नाटै था के फोन पर बात कोनी करूँ, शाम बैठ के बात करूंगा। हाँ। हैं? फिर एक बात बताऊं बेटा? हाँ। छोरा फिर बढ़िया है पाओगा, अगर तेरी बात हुई है तो। यही तो मैं कहना चाह रहा हूँ, छोरा बढ़िया है, मेरे तै ऊंची पोस्ट पे है, मेरे तै ज्यादा सैलरी है की, और घर बढ़िया, गाड़ी, पैसे, किसी चीज की दिक्कत कोनी। तो बेटा अपणा इतना कड़ै ब्योंत सै, अगर उननै मुंह पाड़ दिया तो आप ही कड़ै तै उनका पेट भरांगे भाई। मैंने सारी बात कर रखी है और वे राजी हैं। एक बार आप देख लो, छोरा नै देख लो, पसंद कर लो, अगर आपके समझ में आवे तो बता दियो। बेटा देखण आली बात या है, देख बात तो तू करके आ गया अगला तै, बात दोनों तरफ तै खुल्या करै। आप ही है ना, देख बाप कोई भी कसर कोनी छोड़्या करै अपणी बेटी नै देण में। तड़कै न्यू ना होवे कि भाई इननै कम दिया है अर मेरी बेटी नै दुख हो। किसी बात करै ताऊ, मांगे तो वो करै जिनके घर में कुछ ना हो। छोरा की 2-2.5 लाख रुपए तो महीना की इनकम हैगी, और इतना बड़ा घर बना रखा है, अपने जैसे 10 घर बन जाए उसमें। भाई, मैं तो देख पूनम तै पूछूंगा मैं। न्यू है ना, बेटी की रजा हो ना, उसे में अच्छा लागे। तड़कै मैं बिना पूछे अगर रिश्ता कर भी आऊंगा तो बेटी न्यू कहेगी, "बाबू, मेरे तै पूछ तो ले और एक बार।" क्योंकि आजकल के बालक पढ़ लिख रहे हैं, पर इतना सै कि मेरी बेटी नै जो संस्कार दे रखे ना, उनका उल्लंघन कोनी करै। जो कहूंगा ना, मान भी लेगी। अगर तेरी निगाह में बालक ठीक सै, तो बेटा एक हाथ जोड़ के विनती है, उन्नै न्यू कह दिए, लेण देण नै किमे कोनी, सुखी छोरी है, आगे आप ही जाणा, अपणा काम जाणै। ठीक सै ताऊ, बूझ लिए तू। के बात, आड़ै बैठी रही, किमे चाह पाणी प्याओगी छोरे नै? प्याऊं सूं। हैं? तैं क्यां नै प्यावै सै? हैं? माँ है ना, माँ के भी मन में न्यू रहे कि मैं कैसों के रिश्तों में भी अरे किसी माँ सै यार, माँ तो तू 3 किल्ले दी के इसी माँ होया करै। बणा ले चाह भागवान है खड़ी होके। सुणनी पड़ै सारी, छोरा रिश्ता ल्याया है, मैं भी, मन्नै तो बेरा लाग गया। लाग गया बेरा? लाग गया। ये भर गया पेटा तेरा? भर गया पेटा। हाँ सै ना तेरी तरफ तै? ठीक सै। बस ठीक, छोरी आवै ना। ले आऊं बेटा, बैठ। छोरी आवै ना, उस तै और पूछ लिए। ठीक सै, पूछ लेंगे। और बढ़िया चाय बना दे। छोरी के अपना तो अदरक गेर दिए और एक लौंग कूट दिए मैं। ठीक। के बात है? मैं चाय कदे कदे ही पिया करूँ। अरे तो कदे कदे आली प्याऊंगा बेटा तन्नै। वालेगा? अरे ना, कैसी बात करो? देख ले बेटा, रामधरी है, धनपत फौजी दे गया था। वो के नाम, उसका नाम तो है वो ठंडी ना, वो बरंडी, बरंडी की एंडी दारू सै, आजा। ताऊ, मैं अभी ना पीऊँ कुछ भी। जिस दिन आप इस जिम्मेदारी से फ्री हो जाओगे ना, उसके बाद बैठ के पीऊंगी। अरे अच्छा, यो छोरा जाए पास ले आओगी के? हाँ? ये सुणे भी कोनी, बहरी होगी। ये बराबर खोगी होगी सपना में। ठीक सै बेटा, मैं ले आऊं भीतर तै जाके, वा कोनी आवै क्यां भी। और हमने से एक नंबर है। कोड पे गया था लिकड़ के नै, इब लग कोनी आया घर नै। मेरा निकड़ा हांडे जा सै सारा दिन, घर के काम तो दिखे ही कोनी। हेलो, हाँ भाई, हाँ, हाँ, दिया भाई उसके रुपये मैं। हाँ, हाँ, 75 थे ना, 75,000 दिया है नुक्का के। हाँ, ब्याज लिया था भाई उसने, ब्याज भी दे दिया। ठीक। के बात है, गोष्ठियां में बड़ी रही के? और के करूं? हैं? तन्नै तो सारा दिन बाहर के को काम खत्म हो ना। बाहर के काम तन्नै बेरा है ना, ब्याह में और सोल सारी करनी पड़े आदमी। करनी तो पड़े, फिर घर का भी तो देखना चाहिए। तो घर का के देखूं भागवान, घरां तू रही रे, मैं देखूंगा घर का ही। सारी उम्र काट दी यार मन्नै। तो मेरे तै भी एकली तै ना संभाल, ब्याह का काम सही हो। तो ब्याह का, एक बात बता, जिनका तन्नै पल्ला पुचाणा पुचा दिए, मैं थोड़ी दे के आऊंगा वो। ठीक सै, तेरी तो सारी आणी ये बात रहे। हाँ, मेरी तो नहीं ये बात लागे, तन्नै तेरे वाली बात कोनी दिखे कोई भी। अरे एकला आदमी पिछले हांडण लाग रहा मैं, हैं, वो टींगरा पेंडा छुटा के जांदा रहा। तो मैं भी स्याणा एकली के के करूं? तन्नै भी बेरा है स्याणा, ब्याह का घर सै, मैं भी एकली के के करूं? अरे तो भागवान, मैं समझूं इस चीज नै, पर सारी चीजां दोषी मन्नै ना ठहराया कर। ठीक सै, तेरी तो सारी आणी ये बात रहे जा। हाँ, इन तै न्यारी तो मन्नै कोई बात आवे कोनी, क्योंकि म्हारे घर में बात तू ही कर सके है। अरे पागल की बच्ची, जो रुपया का लेण देण वो कोनी करूं के? अक सुणे जाऊं लोगां की आड़े? ठीक सै स्याणा, कर ले। के कर ले? सारी बार तेरा तो किस्से टाइम भी देख ले, एक ढंग की बात कोनी लिकड़ के आवे मुंह म्ह तै। सारी बार उलाहणे देण आले काम करे जागी। हे भगवान, इस जन्म में दे दी, आगले जन्म में मन्ने या ना दी, पैंडा छुटवाइए। हाँ, ठीक सै भगवान, मैं भी न्यू कहूं अगले जन्म में मन्ने इसा नहीं मिलना चाहिए। के बात, मन्ने इसा के बुरा कर दिया? और बुरा ए कर दिया। हैं? ब्याह का घर, मैं एकली के के करूं? आपका तो सारा दिन बाहर हांडणा को पूरा हो ना। अरे तू बणेवण, मैं कोए दूसरा काम जाऊं सूं के पीसे दे के आऊं यार? अच्छी बात करण लाग रही तू भी। अक लोगां का कर्जा नहीं देऊं, घरां बैठे जाऊं, अर बारणा किस रे? हद होगी तेरे आगे। ठीक सै स्याणा, तन्ने तो किसे टाइम टोक लूं, तू तो सारी हाण मन्ने खाण नै पड़्या रह। हे भगवान, खाऊं ने तो समझा दरीब ती, आई समझ में? और बड़ी कोनी करूं रे। अगर मैं तन्ने बटके गेल खाऊं ने, तो इतनी उम्र कोनी काढ रे। देखे नहीं इतनी बार में। ठीक सै स्याणा, इब तेरे हो लिए होंगे, तेरे तो सारी हाण जद्दे टोक लियो, ये बात पावे। नू करी, चल रोटी ठंडी होण लाग री, रोटी खा ले। फिर नू कहेगा, मेरे तो ठंडी रोटी दे दी, सूखी रोटी दे दी। अरे भगवान। और ये ठुआ दे ल्या, तेरे खातर लेके जाऊं सूं ये हुक्का भरण नै। मेरी खातर लेके जा सै, मन्ने बेरा सै, तू किसे की लेके जा सै, पर टुकड़ा भी ढंग तै कोनी खाण दे। आई समझ? बनाई रोटी राटी? बना दी रोटी तो, आप खा लो, ला दूं? मैं तो कोनी खाऊं यार, मन्ने भूख कोनी। माँ ने खा ली रे? माँ ने तो खा ली। और वो बांदरी कित सै? पढ़न लाग रही। चलो, बढ़िया बात सै। अच्छा, मैं तो कहूँ था, देख, ये 15-20 दिन हो गए ब्याह हुए, इब तो सारी चीज तेरे समझ में भी आ गई घर में, और माँ का स्वभाव का बेरा पाट गया होगा तन्ने। हाँ, ये तो सारी बात समझ में आने लग रही है धीरे धीरे। भाई, नू है पूनम, देख, थारे घर में किस ढाल रही है, के करया है, के नहीं करया है, वो अलग मैटर है यार। पर थारी फैमिली जिस हिसाब से अपग्रेड करी, उस हिसाब तो ही है, पर अपनी फैमिली थोड़ी है ना, अलग हिसाब की है यार। मतलब अलग हिसाब का के है ना, थोड़े आदमी आओ या अलग लेवल के आओ हैं, समझ गए के कहना चाहूँ? आप सीधा सीधा कह दो ना, थारा ब्योंत बढ़िया था और म्हारा थोड़ा। अरे यार, ये बात कोनी, तू उल्टी सोचण लग रही है। मैं कोई नीचा कोनी दिखाना चाहता तन्ने, ठीक है? तन्ने सात फेरे लिए मेरे गैल यार, ये इस पे भी तेरा हक है। पर बस मैं या चीज बताऊं हूँ, थोड़ा उरे रहवन तो इस हिसाब ते रहिए, कोई आओ तो इस हिसाब ते बात करिए कि उसने नू लगे कि हाँ भाई, सेम है। कोई दिक्कत कोनी, मैं आपने कोई भी, मतलब, ऐसा मौका ना दूं कि आपने मेरी वजह से नीचा देखना पड़े। नीचा नाचा तो कोनी देखण दे, वो तो मन्ने विश्वास है। बस नू है यार, माँ का थोड़ा स्वभाव अलग है, माँ तो ज्यादा बहस ना करिए किसी बात पे, क्योंकि वा जिसी ठाडी दिखे है ना, उतनी खतरनाक सै, लेकिन दिल की काली नहीं है वो। मन्ने बेरा है, माँ का नेचर तो बहुत अच्छा है, और मेरी गैल तो मतलब बिल्कुल फ्रेंड टाइप बात करे है, बिल्कुल दोस्त बन के। हाँ, क्योंकि माँ समझदार है, बेरा है, बाबू ने जाए बाद माँ ने संभाले हाँ, मोड़ बड़े करे हाँ। तो बस मैं या चीज कहना चाहूँ यार, माँ का आगे ना तो जबान लड़ाइए, ना ऊंची आवाज में बात करिए कभी। आप बिल्कुल भी चिंता ना करो, मैं अपना सारा फर्ज अच्छी ढाल निभाऊंगी और माँ ने और आपने शिकायत का कोई मौका ना दूं। सही है यार, वो तो अच्छी बात है। और माँ बाबू नू कह दिए, चिंता ना करे किमे भी, पूरे मौज में हूँ मैं। कदे वे नू सोचे छोरी दुखी पावे है, क्योंकि माँ बाप का ऐसा ही मन होवे है, नू सोचे जाएंगे इतना अमीर घर में चली गई, बेरा नी किस तरह रहती होगी। तो चिंता ना करे, और उठे भी किमे भी दिक्कत हो तो तू मन्ने बताई दी। ना, नू तो मैं रोज माँ तै बात कर लिया करूँ, माँ ने बेरा है उसकी छोरी बहुत खुश है। बस यही चीज है यार। जा, उस बांदरी ने दे दे रोटी, वो अपना आप कोनी मांगेगी, शर्मिंदगी घणी करे है। खा ली उसने तो। हाँ? खा ली। सही है भाई, आज मेरे तो पहले चले बैठी है, बढ़िया करे है तो। सबने खा लिया, आपने ना खाई है। मतलब तन्ने भी खा ली? मैंने मनीषा के गैले खा ली, नू बोली भाभी मैं एकली खाऊंगी, आप भी खा लो मेरी गैले। ठीक सै, चलो, मन्ने तो भी भूख कोनी, मैं तो खाऊंगा लेट, लैपटॉप ठा ले जा बाज के। ठीक सै। आज आप गए कोनी ड्यूटी? छुट्टी है, जल्दी ले आई मैं। सारा काम घर ही धक्के मारण का लागे रहो, घर में बैठा ना दूसरे को दे। हाँ। गर्मी बहुत तेज हो रही है आज। तो रहने दे तू, मैं बना लूँ रोटी अपना आप। ना, मैं बनवा दूंगी। तू भी एक मिनट रुक जा, तू खा लेती रोटी, माँ तै दिया जा। अभी मन्ने भूख कोनी, मैं बनवा दूँ, फिर आप दोनों इकट्ठे बैठे खा लेंगे। ठीक सै, पर माँ ने भूख लाग रही होगी। मन्ने अकेले रोटी खाऊं कोनी। तन्ने तो ना भावे, पर माँ सुनावेगी मेरे ते फिर। के सुनावेगी, मैं आप कह दूंगी। कह दूंगी मन्ने भूख कोनी थी, तो मैं रोटियां बना के। भाभी, भाभी, माँ, भाभी। के हो गया ये? देखिए माँ, के हो गया? पूनम, के हो गया बेटा? बेरा नी माँ, रोटी बनाओ थे, एकदम भाज आई। ठीक है ना? इब तो ठीक सूं। बेरा ना माँ, अचानक तो उल्टी, बेरा ना, इसा तो किमे खाया भी कोना मैंने। सवेरे समोसे आए, वो खाए होंगे तने? समोसे तो खाए थे। पर समोसा तो मैं रोजाना खाऊं हूँ, समोसा तै के हो था? बेटा, तन्ने कोनी बेरा। तू माँ बनण आली सै, अर मैं दादी और तू बुआ। हैं? परमात्मा ने चोखी सुन ली। अच्छी बात सै बेटी, ये देख, अपना खाण पीण का ध्यान राखिए, बोझ भार का काम करना नहीं सै, हम अपना आप देख लेवांगे। माँ, किसी बात करे है, मैं सारा काम आपे कर लूंगी। हाँ। मैं बुआ बन जाऊंगी तो। देख, गुड़गुड़ी सी कितनी राजी होगी। चल, चल भाभी, मैं तन्ने ना किमे बढ़िया चीज बना खुआऊंगी, जा। रोटी कोनी खुआऊं तन्ने? चल, पहले रोटी बना ले, किमे ना हो। अपना आप बना लेवांगे। चल। हाँ, किमे फर्क ना पड़े, काम करे, पर काम करेड़ा तो अच्छा और रहे प्रेगनेंसी में। वा बात मैं मानू सूं, लेकिन आजकल का वो शरीर कोनी रह्या बेटी, जो पहले का टाइम था ना, वो जा लिया। मतलब काम करण कोनी देवा मन्ने? ना, कोनी तू चल, चल। आजा, आजा। चल भाभी, इब तू बैठ जा, ठीक है? और रेस्ट कर। इस तरह पकड़न लाग रही है मन्ने तेरे माँ, देखिए। के देखना है? सही कहवे है, वा जो कहवे है। तो नू पकड़ पकड़ ले रही, जणू मेरा एक्सीडेंट हो रहा हो। मेरी बात सुन, कम बोल्या कर, नहीं देख ले। चक्कर भी तो आ जा माँ, के भरोसा ना। हाँ, और मेरी बात सुन, ऊंचे नीचे पे किते पैर ना धरिए, बोझ भार किमे ठाइए ना, जो खाण का मन करे वो बता दिए, क्योंकि तेरी कोख में ना इस घर का वारिस है। हाँ माँ, दुकान पर चीज मैं ल्या दिया करूँ, ठीक है? फालतू का ना आग अड़ंगा खुआण की जरूरत ना सै, फल फ्रूट खाणा है और जूस पीणा है जितना हो सके, समझ गई? माँ, चीज खाण तै के होया करे? और वो भी पड़ोस में भाभी नहीं है, जो प्रेग्नेंट हुई थी ना, मेरे तै चीज मंगाया करती, कदे इमली मंगा लेंदी, कदे किमे। तो इसका किमे खाटा खाण का जी करेगा ना, आम का अचार घलवा दूंगी मैं, समझ गई? तू घणी दादी ना बने, जाकर रोटी संभाल ले। गैस बंद करके आई थी के ना, जल गई होगी रोटी। ए माँ, मैं तो भूल गई गैस। भाज जल्दी। बावली छोरी, फालतू बोले जागी सारी हाण। अच्छा बेटी, मैं नू कहूँ, तू म्हारे पूरे परिवार ते मिल ली, और तू जित भी गई ना, उन्होंने तेरा मान सम्मान करया है। किसे ने 1000, किसे ने 2000, तो किसे ने 5100 रुपये तेरे हाथ में धरे सै। तो यो समझ गई होगी तू, अप लेवल का परिवार सै। म्हारे परिवार में ना एक गोद भराई की रस्म होया करे। गोद भराई? या कौन सी रस्म सै? या वा रस्म है बेटा, जब बालक पेट पड़ जाया करे ना, तो पीहरिये और सासरिये मिलकर ना गोद भरया करे, और जो गोद भराई में दिया करे ना सामान, वो फिर म्हारे कुल देवता के चढ़या करे। माँ, या रस्म करनी कोई जरूरी थोड़ी ना है। कुआ पूजन होया तो करे, मतलब बालक के बाद जब पूजन ना करया करे, तो उसमें पीहर वाले आवे तो है। वो भी पूजा जाएगा, लेकिन बहुत जरूरी है, नहीं म्हारा कुल देवता नाराज हो गया ना, बेरा नी के ते के कर देगा। म्हारा तो सब किमे ना उन्ने का देन सै। माँ, जे इतनी जरूरी रस्म है, तो मैं बता दूंगी माँ बाबू ते। हाँ, हाँ, जरूर बेटा, बता दिए। और सुन, गाड़ी में जाइए किते, पर आराम ते जाइए तू। मैं नू कहवे थी, देख लियो, अगर जरूरी ना हो तो। बेटा, एक बार बता दी ने, कितनी बताऊं? यो सारा परिवार करण लाग रहा, तू पीछे सी गई कोनी थी के? माँ, म्हारे यो रिवाज सै तो कोनी, पर जे आप कहो सो तो ठीक सै, मैं कह दूंगी माँ बाबू ते, क्योंकि अब मैं भी तो इस परिवार का हिस्सा हूँ, और जो रस्म इस घर की है, उनका मन्ने भी तो बेरा लागे, क्योंकि आगे मन्ने भी तो निभाणी है ये। हाँ बेटा, जाए तो मैं कहूँ, तू जा आ और उन्हां नू कह दिए, घणी चिंता करण की जरूरत कोन्या, नॉर्मल सा प्रोग्राम करांगे। ठीक सै माँ। ठीक सै बेटा, इब जाकर ना तू आराम कर ले, मैं तेरे खातर जूस बना कर ले आऊँ। तो फिर माँ, मैं काल जा आऊँ? हाँ, जा आ, काल जा आइए, विक्की के साथ जाइए और विक्की के साथ आ जाइए। माँ, उनने क्यों परेशान करो, मैं आपे चली जाऊंगी, ड्राइवर रहा, ड्राइवर ने ले जाऊंगी। ठीक है बेटा, जिससे तेरी मर्जी, उस तरियां करेंगे। जा आराम कर ले तू। ठीक सै माँ। रोटी ला दो, आपकी रोटी बन रही है। तू जाकर आराम कर ले, मैं अपना आप खा लूंगी। ठीक सै। चलो भगवान, इस घर में खुशियां तो दी तन्ने, सुख शांति तो अच्छा हो जावे तो। माँ, तू सारी हाण केहण में लगी रहा करे बनाण में। ए बेटा, कुछ ना कुछ काम करती रहूंगी तो मेरे भी हाथ पैर चले जाएंगे, ठीक रहूंगी। और ये चीज तो बेटा के बेरा कद काम आ जाया करे। के काम आओगा? म्हारे काम जा आवेगी, तो घणा ही बड़ा बाजार सै, जाके ले आइयो। बेटा, काल ने तेरा याणा स्याणा होगा ना, तो ये चीज काम आवेगी। काल ने पाणी भर के ले आवेगी, सोहणी लागेगी गाम में चलती। माँ, मन्ने ना जाणा पड़े पाणी वाणी ल्याण, वैडे तो सारा सामान घर ने ही आ जावे, और म्हारे तो घर ने RO लाग रहा है। तेरा जमाई बहुत बढ़िया है, मन्ने घर ते बाहर ही ना जाण देता। पाणी लेण तो घर ते बाहर जाणा पड़या करे, और ये गाम के रीति रिवाज होवे हैं, ये तो करणे पड़े हैं। ए माँ, रीति रिवाज ते मेरी याद आई, मेरी सासू नू कह रही थी, इब थमने गोद भराई की रस्म करनी पड़ेगी। अच्छा, गोद भराई भी होवे थारे? और के माँ, गोद भराई। बाबू। हाँ। कित जा रहा था तू? ये कित जा रहा था? तन्ने शर्म आवे थोड़ी घणी? अरे, क्या हो गया? तेरा सारा दिन बाहर का हांडणा ए पूरा कोनी होया, छोरी आ रही घर में, दो घड़ी बेटी आ रही सै, इस गेल बतला ले किमे, बाहर ए बाहर हांडे जा सारा दिन। तैं बतला ली? तन्ने पेटा भर लिया होगा तेरा बतला के तेरी बेटी गेल। तो बाबू, माँ तो बतलाई रही है। तो बेटी, मैं खेत में गया था, फुल्लां आला छोरा कोनी के? उन्नै बोल्या, ताऊ इबकै पाणी मन्नै दे दिए। मखा बेटा ठीक सै, तू लगा दिए। अपणे 2 किल्ले में बाड़ी बो राखी सै, टेकण ले राखे, सुथरी लाग री सै। बाबू, ये खेत बाड़ी का काम तो सारी हाण चालता रहेगा, मैं के रोज रोज आऊं सूं? ये तो बेटी रोज रोज तो कोनी आवे, काम भी जरूरी हो सै। अच्छा, के वो रिवाज रिवूज का जिक्र था? हाँ साची बाबू, वो गोद भराई की रस्म करनी पड़ेगी। अच्छा, इसका मतलब नाना बनण आला हूँ मैं? हाँ। तन्ने तो क्याहें का कोनी बेरा, तो ना रख्या कर घर में के चाल रह्या, के नहीं चाल रह्या। ज्ञान तन्ने ए सारा। हाँ। ज्ञान की गुदड़ी तैं सै, जिसके ऊपर मैं सोऊं सूं। जिद्दे तो मेरे में ज्ञान जागे है, तू देवे तो कोनी ज्ञान। कोई बात ना माँ, बाबू, पर उसमें तो खर्चा भी घणा ही होवेगा। खर्चा? ये खर्चा क्या, तो बालक होगा जी, छुच्छे लेके आ जावांगे हम। बाबू, गोद भराई में भी तो खर्चा होगा। ए बेटी, तू क्यों फिक्र करण लाग रही सै? गोद भराई की रस्म सै, निभावांगे। अर तेरी तो एक बात और बताऊं, अर तेरा भाई भी लाग गया, जो रीति रिवाज सै ना, छोरी दे राखी सै, निभावांगे हम, उन तै उल्टे थोड़ी हटांगे। फेर भी बाबू, अपणा इतना ब्योंत तो कोनी जितना वे खर्चा करवाण लाग रहे अपणे पे। ए बेटा, तू क्यों चिंता करया करे? देख, ब्योंत तो म्हारा ब्याह में भी कोन था, तेरे तै दिया होगा कितना। माँ, न्यू ए तो डर लाग गया मन्ने। ब्याह में इतना कर्जा सर लेकर तो मेरा ब्याह करया, और अब वे नई नई रस्म बता दे हैं। ए बेटी, क्यों चिंता करण लाग रही तू? अगर तू चिंता करेगी ना, तो जिस तरह तू सोच में बैठी रहे, जो तेरे पेट में बालक सै ना, वो भी न्यू सोचला पैदा होगा, सारी उम्र घुट्या रहेगा। अरे तू चिंता, ले, मैं तेरी खातर तरबूज ले आऊं बढ़िया सा। सुणे के? तू चिंता ना करया कर बेटी, सारे काम करेंगे। तेरा भाई भी नौकरी लाग रहा है, किसी चीज की कमी कोनी अपने। ठीक सै माँ। हाँ। जब तक थम सो ना, इतने मन्ने चिंता करण की के जरूरत सै? तो बेटा, चिंता ना करे, सारे काम बढ़िया होंगे तेरे। आण में कोई दिक्कत तो नहीं है आपके? ना जी, कोई दिक्कत कोनी। पर आपने न्यू एकदम फोन किस तरह कर दिया? मेरी बेटी ठीक सै के? कोई चिंता वाली बात तो कोनी जी? सब कुछ ठीक है, आप चिंता मत करो। मन्ने तो वो थारी छोरी का ना, थारी छोरी को चौथा महीना लाग रहा सै, तो वो गोद भराई की रस्म होया करे ना, वे करांगे। या तो बहुत खुशी की बात सै जी, सारी रस्म दिल तै निभावांगे। अगर चौधरण या ए बात थी तो फोन पे ही बता दो, मेरे तो हाथ पां फूल गए यार, तू पूछे मुश्किल है जी। देखो जी, ये बात फोन पर करण की ना होती। गोद भराई की रस्म में के लेणा है, के देणा है, ये बात तो क्लियर करूंगी। चौधरण, अच्छी बात करण लाग रही है, बेटी है मेरी, और मैं थारी हलकाई थोड़ी होण दूंगा। जो मांगोगे ना, वो पहले लेके दूंगा। इस बात का तो मन्ने बेरा है जी, म्हारी हलकाई कोनी होण दो, पर मेरे जेठ के छोरे की बहू की गोद भराई हुई ना, तो उनने क्यां चीज की कमी ना छोड़ी। हाँ मौसा, मेरी माँ सही कहण लाग रही है। क्यों, उसकी सासू की पांच टूम आई, दादस की पांच टूम आई, और तो और वो सुसरा है ना, उसकी गुट्ठी कराई, चैन कराई, और मेरे भाई की तो चैन, गुट्ठी और बुरखी भी करा दी। अरे गेली मेरी भी एक चैन आई थी पतली, आई थी ना माँ? हाँ, हाँ, आई थी। मैं न्यू कोनी कहंदी जी कि इतना करो, पर न्यू कर दियो कि मेरी बेइज्जती ना होवे। तो चौधरण, न्यू कहूं था, इतना तो छुच्छक पो होया करे। छुच्छक? जिस टाइम बालक होवेगा ना, यो गाम खड़्या होके तमाशा देखेगा कि विक्की का छोरा होया सै। अर मैं तो न्यू कहूं, परमात्मा छोरा ही होवे। फिर देखियो आप, रंग चाह तै करूंगी कती सारा प्रोग्राम। माँ, देणिया तो भगवान है, के बेरा छोरी हो जा। वो तो कोई बात नहीं, वो भी देख लेवांगे। ठीक सै ना जी? ठीक है चौधरण। हाँ जी, तो चाय पाणी मंगवा ल्यूं के मैं? ना जी, आपने बेरा है, हम बेटी घर का किम्मे कोनी खाया करां। मौसा, आप आई बारी या ए बात कह दो। बेटी। कदे भी चाय कोन पींदे। ना बेटी, ठीक है चौधरण। ठीक है जी, कल टाइम पे आ जाइयो ना। हाँ, टाइम पे आ जाओ। अच्छा बेटी, मैं न्यू कहूँ थी, सूट साट लिया, ये छोरी आवेंगी ना, उन तै देणे पड़ेंगे। माँ, तन्ने किमे घणी डिमांड नहीं कर दी मौसा तै? इतनी इतनी चीज थोड़ी ना पुग्या करे। वो तो तन्ने बेरा बड़े घर के हैं, बड़े चोचले हैं, सारां की रीस नहीं करया करे। तू बावली हो रही सै? ये आड़े थे, मन्ने आड़े बिठाए हैं। मेरे बराबर का खानदान टोहणा चाहिए था मन्ने, फिर भी इनके गेल रिश्ता कर लिया। कोई ना, अपना आप देखेंगे। माँ, न्यू थोड़ी ना होया करे, और ऊं भी ये अपने ब्योंत के अनुसार कर देंगे। तन्ने तो इतनी टूम बता दी, 10-12 लाख में जाके पड़ेंगे। अब 20 लाख में इनका ब्याह होया था, पहला कर्जा उतरा ना है, ब्याह बराबर पड़ गया यो तो। अरे माँ, जब तू न्यू डिमांड राखी गई, छुच्छक में तो इन्हें कती रोड पे ला देगी फिर। आई, तू मेरी छोरी सै या उनकी छोरी सै? माँ, मैं छोरी तेरी हूँ, पर दूसरे बारे में भी सोचना चाहिए। सोच राख्या सै, तेरा ब्याह करूंगी ना, पूरे 50 तोले सोना दूंगी, जिसी मैं डिमांड उन तै करूं ना, इसा मैं देऊंगी भी तन्ने दान में। बात तो ठीक सै माँ, पर चल, तू ठीक कोन लागता माँ, तू मेरी बात मान। तू ज्यादा तो बोल्या ना करया कर, तू अपनी पढ़ाई पे ध्यान दिया कर। के चाल रहा तेरी नौकरी का ही? पेपर है 15 तारीख का, जाऊंगी देण। हाँ, दे लिए, जब जाकर रोटी खा ले। भाई ने कह दे, गेल चल जाएगा, पिछली बार भी ना गया था वो। ये चला जाएगा, उसने टाइम लगेगा तो। हाँ, बस आगे पीछे एक ही बात कह दे, चल जाएगा। उसको थोड़ा काम बेरा कितने सैं दुनिया भर के, खाली कोनी हांडदा वो म्हारे की ढाळ। ठीक सै अम्मा, तन्ने तो मेरे आई जा भाई की, है ना, मेरे बारे में ना सोचिए कदे भी। ये तेरी भी उतनी ही मेर आवै सै जितनी उसकी आवै सै। ले, ये छोह में चली गई। के बात स्याणा, नू कुकर नीचे बैठ गए, कुर्सी दे दूं आपने? और के बात, सब ठीक तो है ना? के बात स्याणा, सब ठीक तो है ना? समधन ने तो किमे नहीं कह दिया? अपनी छोरी तो ठीक सै ना? छोरी भी ठीक सै। हाँ, समधन ने जो कहना था ना, वो कह दिया। इसा के कह दिया? आज मन्ने बेरा लग गया। जो स्याणे माणस कहा करते ना, रिश्ता कोई ना करियो अपने तै बड़े घर। आज मन्ने उस चीज का बेरा पट गया। न्यू कहा, अगर आदमी की जितनी सोड़ हो ना, उतने पाम पसार लेना तो ठीक हो है। अगर सोड़ तै बाहर पां निकले ना, तो के तो ज्यादा लगे, के माचर का। पर हमने सोचा कि आज तो दुनिया बदल रही है, वह चीज कोनी रह रही। पर आज जब चौधरण कन गया ना, तो मन्ने आज बेरा लग गया कि दुनिया तो उड़े की उड़े खड़ी है, कुछ कोनी बदल रहे। इब तो घणे लालची आदमी और हो रहे हैं। ठीक कहो स्याणा, आजकल बेटे आळा के तो सारी तरह मर सै। ठीक है। बेशक मरो चाहे कुछ हो, अगर मैं मेरे बालकां के ख्वाब पूरे नहीं कर सका ना, तो मन्ने बाप कुहाण का हक कोनी। मैं पाछे कोनी हटूं। जो कहा है, चाहे मन्ने अपने आप ती बेचना पड़ो, बेच दूंगा, पर मेरी बेटी ने दुख ना हो, मैं सारी डिमांड पूरी करूंगा। कोई बात नहीं स्याणा, चिंता ना करे, सारे काम ठीक हो जाएंगे। भाई आ जावे है, अपने आप संभाल लेगा। ठीक है, संभालेगा। हैं? अर वो काल का तुंगर, जिसने बनियो भी कोनी बेरा कि दुनिया में आगे होगा के। अर इब तो पहले उसके ऊपर इतना भार गेर दिया, वो न्यू सोचण लाग रहा है कि बेरा नी के दे दियो मेरी भाण ने, अर के दे दियो, मेरे बाप को कितना सहारा लगाऊं। पर उस तो पार कोनी पड़े। जो डिमांड उन्होंने रखी है ना, वो तो मेरा जी जाणे है। पर चाहे दुनिया का कर्जा चढ़ जाओ, उलाहना कोनी होण दूं मेरी बेटी के सिर। अर ना तड़के मेरे बेटे ने दाब लेण दूं किसे की, कि कोई उसने किमे कह देवे, आपकी भाण के जाओ ने, तो जाके छाती के लगावे। इसा काम कर दूंगा। एक्शन। ठीक है जी, आप चिंता ना करो। और जो बेटी वाले ने डिमांड रखी है ना, वो आपां पूरी करांगे। आपां ने बेटी दे राखी उस घर में, जो उनने बोल्या है ना, वो आपां पूरी करांगे। सब भगवान भली करेगा। सही कहो है, भगवान जो करेगा ना, वो अच्छा ही करेगा। पर मैं मेरी बेटी की नाड़ नीची कोनी होण दूं। मैं अपने आप ने बेच सकूं हूँ, पर न्यू कोनी कहूँ कि मेरी बेटी ने किम्मे कोनी दिया। ठीक सै स्याणा, चलो भीतर चलो। भीतर कोनी जाणा। तू एक काम कर, तू कर तैयारी और मैं जाऊँ पीसा खातर। इसी गोद भर के आऊंगा कि गाम गुआंढ में और उन अड़ोस पड़ोस में बेरा लग गया, हाँ कि भाई पूनम का बाप आया था और गोद भराई इसी करके गया। ठीक सै स्याणे। तू तैयारी कर ले। पैसा का जुगाड़ कर, मैं इतना तैयारी करूँ हूँ। अमित। राम राम ताऊ। राम राम बेटा। क्या तरह परेशान हो रहा था? हैं? किसे परेशान हुआ थे बेटा? कित जाओ? इब के बताऊं तन्ने, बतांदे भी शर्म आवै। पर नू कहा, अगर तन्ने नहीं बताऊंगा तो बताऊंगा किसने? ये बात तो सही है। किसे के सुख की खातर आप ही तो दुखी होना ही पड़ेगा। के मतलब ताऊ? मतलब बेटा, अपना पूनम कोनी के? हाँ। ये उसकी गोद भराई खातर जो चौधरण सै उसने घणी डिमांड रखी, भाई हमने या चीज चाहिए। 10 तो टूम टूम गिणाई है, वो भी सोने की। अच्छा। हाँ। ये तो कोई बात ना हुई थी ताऊ। बेटा, बात कोनी हुई, भाभी नै के बेरा इनके नए रीति रिवाज सैं, पर उननै कही है, तो अभी पुगावां भी के। पर मैं तो पाँच छह कन गया था पीसां खातर। भाई, एक जगह तो 20,000 की हाँ भरी है, अर एक जगह 50 एक हजार की हाँ भरी, पर 70,000 में यो काम बणे कोनी भाई, क्योंकि सूट भी, साड़ी बताई हूँ ना, तो सूटां की तो बात रहगी अलग। जो उनकी ननद बैठी घर नै, उस खातर छोरे की हटके गुट्ठी मंगाई सै, कड़ा मंगाया है, चैन मंगाई है। इब कितने टूम चढ़ावां भाई? यो तो ठीक ना करा ताऊ उननै। अरे ऐसे थे तो ना वे। बेटा, रीति रिवाज हो ना आदमी के, निभाणे पड़े हैं। अर फिर वो भाई बड़े लेवल के आदमी रह गए, सोसाइटी में रहणिये आदमी रह गए, या तो मन्नै देखणी चाहिए थी जब रिश्ता करूँ था छोरी का, पर मन्नै के बेरा भाई इनके ये रिवाज भी हैं, पर जिस तरह बणेगा उसी कोशिश करूँगा मैं। तू टेंशन ना ले ताऊ, मैं करूँगा बात। और तू बता, तन्नै क्या चीज की जरूरत है तो बता, पैसे कमी पड़ रही है? बेटा, उड़ै बात नहीं करेगा। हाँ, इतनी है, पीसां की थोड़ी बहुत साध है तो बड़ी मेहरबानी होगी। बताओ, कितने चाहिए आप? बेटा देख ले, मन्नै तो ये कै लाख रुपया खर्चा, मन्नै तो रुपये घणे लागदे दिखे। लाग जाएंगे 3-4 लाख रुपये, 3 लाख रुपया तो के लागणा हो। कोई बात ना ताऊ, भगवान की दया तै थारी खातर शायद इतनी तो भगवान नै मेरी कर ही राखी है, मैं कर दूंगा, कोई दिक्कत आली बात कोनी। फिर बेटा तड़के चालणा आपां नै। कोई बात ना, अब शाम नै आ जियो मेरे धोरै ना, शाम नै मैं ले आऊंगा आते हाण रुपये। ठीक सै बेटा। ठीक सै। मैं जाऊँ बेचिंता होके? हाँ, बेचिंता होके जाओ, टेंशन मत करो और टेंशन मत लो, कोई समाधान भी करांगे किमें ना किमें। ठीक सै ना बेटा, मैं देख जिक्र ना करिए किसी बात का भी, तड़कै अगर तू जिक्र कर देगा तो मेरी बेटी नै दुख हो जाएगा। चलो कोई बात ना ताऊ, जो नसीब में लिखो रहे वो तो होना ही है। ठीक है बेटा, हैं? ठीक है तो। हाँ, ये मैं बेचिंत हो गया बस। हाँ। या चिंता मुक्त कर दी तन्नै। ओके। सारा दिन घर के काम में ना खत्म हो। सारा दिन घर का काम कोनी खत्म होगा। के बात? इस रसोई में बड़ी रही है। के करूं, तो ये घर के काम भी तो करने हैं। अरे तो बाजार मेरे बाबू का कोनी, आई समझ में? उड़ै तै भी सामान लेणा सै। तैं सारी बारी रसोई के पाछै पड़ी रहवै। तन्नै मेरे हगल के बड़ा केस जा रखा हो। आप इन्हें टूम ठेकरी भी लेणी है, लत्ता कपड़ा भी लेणा है। के के कोनी लेके चालणा? या भी ठीक कहो, बाहर का काम करणा भी जरूरी है। वो करो, चलो फिर आपां बाहर के काम ही कर आवां। बाहर के काम करके आणा कोनी, सीधे चालांगे उड़ै। सीधे उड़ै चालोगे? हाँ, और वो बैग दोनों तीन तैयार कर रखे के? तैयार हैं बैग तो। और पैसे? पैसे भी तैयार हैं। अच्छा। सारा सामान तैयार कर रख्या मन्नै तो। ठीक सै ले। पैसे भी तैयार सैं, बैग भी तैयार सै। और छोरा नू कह था, मैं उड़ै आ जाऊंगा सीधा। अच्छा। हाँ, उड़ै पूछणी कह था। मैं बोल्या, बाबू, मैं उड़ै पहुंच लूंगा। और ट्रेन उसकी लेट होती, मैं बोल्या, उड़ै तो आ कोन सकूं। सीधे उड़ै उतर के और उड़ै चल्या जाऊं। तो या भी ठीक सै, घर ना आवेगा, लेट हो जावांगे। आड़ै होंदा तो फर्क कोनी स्याणी। एक तो छोरा गेला चाल भी सामान दुआ और बाबू या चीज ल्यांगे, बाबू या चीज ल्यांगे। हैं? स्याणा, बेटी का घर जाणा आपां नै, टाइम तै पहुंच जावांगे, ठीक रहवांगे। बेटी का घर ही तो जाणा है, पर इतना बेरा पट गया कि छोटी उम्र में किसी के ऊपर दाब ना पड़ो। और आज मेरा छोरा है ना, सीधा बेचारा बीए करी, बीए करते ही नौकरी लाग गया। पर जितना मेरा बेटा सोचे है ना, इतना मैं तो भगवान तै नू कहूँ कि सब सोचें, और मेरे बरगी औलाद दे राखी ना, इसी सब नै देवै। तो स्याणा, बेटे सोच्या करै भाण के बारे में। हाँ। भाण की चिंता भाइयां नै घणी होया करै। इसे इसे बेटे सब नै मिलै। अरे मैं बावली पूछूं, साइड तै लिकड़ ले, चल, लेके चलांगे सामान, ठीक सै ना? आजा फटाफट। ठीक सै बस, चल आई थोड़ा। टाइम ना लगाओ घणा। कोनी लांदी, बस ये भाई स्याणा, यो थोड़ा रसोई संगवा दो, पाछै तो नुए पड़्या रहेगा। कौन करे था उरे? चाल ले, बेटी का भी जाणा जरूरी है। बेटा सुना। ले, यो 1 लाख रुपया है जी। अच्छा जी, छह तो तिल जी छोरी की हैं, अर एक यो पीलिया जी। इसमें पांच टूम थारी हैं जी, और पांच टूम थारी दादस की हैं, जो विक्की के ताऊ का नहीं रहा उनकी। और जी जेठ जी की गुट्ठी है आपके की, और चैन है उनकी, और अपने गुड़िया की भी तीन टूम बनवा रखी है जिसमें। और या लो जी। बिन बालम के गोरी। यो दे दे, चौधरी दे दे नौलखा। लो चौधरी जी, या कंठी आपकी है। और ये दे दे, ये ले लो जी, 21,000 रुपये। हाँ, ले, ये बटेऊ की चैन, 21,000 बटेऊ ने दे दे। लो बेटा, या चैन आपकी है और ये 21,000 रुपये आपके। या चैन थारे दोस्त की है और ये पैंडल थारा है स्पेशल, और ये मुरकी है जी आना की, और ये गुट्ठी है जी आठ। बाबू। हाँ जी। यो इतना खर्चा क्यों कर दिया तुमने? बेटा, खर्चा क्यों था इसमें? अरे बेटा, ये तो इस टाइम पे लेण देण की चीज होया ए करै। अरे वो तो कुआ पूजन भी होगा जी, चिंता मत करियो क्यां चीज की भी। ना जी, कोई कमी कोनी आण द्यां जी। लो बेटा। माँ, इतना थोड़ी ना होया करे, मान तान का होया करे बस। बेटा, मन्नै तो देणा ए था, यो तो भार सिर पै तै उतरण लाग रहा मेरे। अगर और कोई कमी रहगी तो वा बता दे। हाँ बेटा, यो तो इनका फर्ज था जो हर बेटी वाला पूरा करया करे, और तेरा ब्याह होगा, हम कौन सा पीछे हटांगे उस टाइम पे। बहुत बढ़िया कर दिया जी तुमने। अच्छा बेटी, देख एक बात बताऊं, दूधो नहाइयो और पूतो फलियो। तेरी माँ का अर मेरे दोनों का आशीर्वाद सै, हैं? और तेरी सासू की ना सेवा करिए, या तेरी पाप की है और वा धर्म की माँ है। अच्छा जी, इब हम चालां। ठीक है बेटा, खुश रहिए। अच्छा। रुक जा ताऊ, अभी कित जावे? के बात बेटा? सही कह है, वो रोटी राटी तो खा लियो बाबू, बनवा दे एक बार। रोटी ना, अभी तो बात करूंगा मैं। नहीं बेटा, बात के करनी थी, आपने अपना काम कर दिया। चल चलांगे यार, तन्नै न्यू बेरा है, आप इस छोरी घर का पानी भी कोनी पिया करां। अमित, के बात करेगा बेटा, जाण दे ना इनने, रात में बैठ के बतला लिए दोनों भाई ताऊ। मैंने आप ते ही बात करनी है। मेरे ते बात करनी है? और बताओ, और किमे कसर रह गई हो तो अभी? ना बेटा। अमित, किस तरह बोलण लाग रहा है भाई? भाई, नू बता, तेरे क्यां की कमी है? मेरे क्यां की कमी है, मतलब? हाँ, यो फिर यो के है? ये डिमांड है थारी? तेरी माँ ते बूझ, बूझ के देख के के मंगवाए तो। डिमांड है? माँ, के कहण लाग रहा है अमित? हाँ भाई। छोरा, जबान बंद कर ले ने, के हो रहा है सतरे? क्यों, ब्याह करवाए जब तूने या बात ना खोली थी अक मैं ये चीज लेऊंगी? इनको बहुत थो यो चीज देने को। सारी बात खोल के ब्याह होया था के टक्कर के चाहिए हैं, नू कोन्या के किमे भिखारी ठा के ल्या देगा तू आड़े। मैंने या बात पहले ही कही थी, अक भाई लेवल थोड़ा सो कम सै, को बेहतर बढ़िया छोरी बढ़िया है, या बात मैंने बताई थी आप ते। फिर के म्हारे ते देवे सै, देवे अपनी छोरी ने देवे सै, बरतेगी इनकी छोरी। अरे तो नू तो देख लो, अगला को बहुत के है, क्या तरह करण लाग रहे है। फिर इनने कौन दिखा था, माथे की फूट रही थी इनकी, जब म्हारे खानदान में ब्याह कर दिया इन्होंने। और ब्याह में इनने 20 लाख रुपए लगाए थे, जबकि इनका बहुत 5 लाख रुपए लगाने का भी ना था, और थमने इब 12 लाख रुपए लगवा दिए। थोड़ी बहुत शर्म आवे है। बेटा, मैं तेरे पैसे दे दूंगा, देख, मेरी बेटी का घर ना उजाड़। ताऊ, मैं घर उजाड़ने की बात ना कर रहा हूँ, मैं तो है कि आँख खोलना चाहूँ। 2.5 लाख रुपए महीने के कमावे है। अरे किती मांगणो ही थो तो जाके किती अमीर आदमी का मांग लेता, इन गरीब आदमी ने क्यों परेशान करा? मैंने पहले ही खोल ली थी कि म्हारी, लेकिन थारी नीत ना सुधरे भाई। अमित भाई, मन्ने तो बेरा ए कोनी यार कुछ भी यार, कि मेरी माँ ने इतनी डिमांड कर रखी है। माँ, तन्ने थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई के? अरे जिसका नहीं हो वो तो मांगता बढ़िया लागे, जिसका भगवान ने सब किमे दे रखा, सब क्यां की मौज रही है। तेरे नौकरी की तेरे कमी नहीं, तेरा छोरा की कमाई की तेरा छोरा कमी नहीं, घर की जगह घर रहा, गाड़ी की जगह गाड़ी रही, और तू नू जात दिखाया करा के? अरे कम से कम रिश्तेदारां ने देख तो लेती, उनका ब्योंत नहीं बिचारा बिल्कुल भी। और तन्ने ये 12 लाख रुपये लगवा के धर दिए, के करेगी इनका? फूकेगी के इनने? कौन पूछेगा इनने तेरे ने? या बेइज्जती होगी या कौन? शर्म तो आई कोनी थोड़ी बहुत, इज्जत होया करे आदमी की में, तन्ने तो सारी बेच के खा ली। कम तै कम और किमे नहीं तो मेरा बाबू की इज्जत सै वा तो बनाए रख देती, वा भी कोनी छोड़ी। अर मैं तो इसने पूनम ने नू कहा करता, बेटा कोई घर में दिक्कत हो ना, कोई प्रॉब्लम हो तो तू मन्ने बताइए, पर ना, तन्ने तो उनकी प्रॉब्लम जमा ए उधेड़ के धर लिए है। तो के करती? घर कुणबे में दिखाणा कोनी किमे सामान? तो माँ के कहंदे, खाली हाथ आ गए हैं, गरीब की छोरी ठा ल्याई। उनने बेरा सै? ना बेरा उनने कि ये गरीब सै, लेवल देखा अगले। अरे तो ना बेरा तो मेरा माथा फूक देती, मेरा थोपड़ा फूक देती, मरया कोनी था मैं, जीऊं था इबे। चाहे उरे 50 लाख रुपये लाग जाते, मैं अपना आप दे देता, पर नहीं, इनका जी जाणै जिस तरह रुपये लेके आए होंगे, मन्ने बेरा है किते न किते गूठा टेक्या होगा इनने जाके। जिस आदमी की 2 रुपया की औकात नहीं हो ना, उस आदमी बेचारा पै तम 50 लाख रुपये मांग लो, तो या ए बण्या करे, कित कित गूठा टेक कै आया होगा यो। एक बार सोच के देख, आज अपणा 1 करोड़ रुपया ब्योंत है, काल नै 50 करोड़ रुपये मांग लिए ना इसके रिश्तेदारां नै, के करेगी फेर तू? कित तै ल्या के देगी? टेकेगी नहीं गूठा? बेटा, कोई ना, गलती मेरी है बेटा, क्योंकि मन्नै हमेशा नै मेरी बेटी का सुख देख्या। अगर मेरी बेटी बड़े घर में जागी तो आराम करेगी। मन्नै न्यू कोनी बेरा था कि जितने बड़े घर में ब्याहूंगा ना, उतने बड़े उनके ख्वाब भी हैं। बाबू। वो पूरे करण खातर मन्नै कर्जवान होणा पड़ेगा। एक बात बताऊं तमनै, या जो करी है ना आपने, या बहुत बड़ी गलती करी है। अर इसी इसी गलती जो करो ना तम, इनके कारण म्हारे बरगे, जो मेरी माँ है ना, इसे इसे आदमियां के मुंह खुलै हैं। जिस टाइम इन्नै पहले डिमांड करी ना, तमने मेरे तै फोन करके कहनी चाहिए थी या चीज कि बेटा न्यू न्यू डिमांड हो रही है, के करां? मैं अपना आप बताता तमने के रास्ता होगा। पर नहीं, ये गलती करो, करके फिर भुगतनी पड़े है। आज तमने 10 लाख रुपये ठाए हैं, काल इसकी फिर डिमांड बढ़ेगी, जलवा होगा जब ये 50 लाख रुपये लगाने की होगी, फिर 50 लाख ठा लियो, फिर तम किला बेच दियो, फिर घर बेच दियो, एक दिन रोड पै आ जाओगे, फिर इसके धोरै आके रोइयो। बापू, कम से कम मेरे तै तो बता सके था तम ये सब। बस बेटी, मैं तो तेरे प्यार में ना आंधा हो गया था। तेरे खातर। मन्नै और किमे कोनी दिक्कत है बेटी, पर इनका लेवल भी देखे ना बेटी, उसके हिसाब से भी चलना। लेवल का के करांगे बाबू? यो लेवल धरया रह जाएगा। वा ए राख इसकी खाल की बननी है, वा ए राख अपने खाल की बननी है। कोई कोनी पूछेगा बाद में लेवल नै, सब मर जाएंगे। पूछेंगे तो आदमी कर्म पूछेंगे, इसने कर्म किसे करे हैं। काल नै रिश्तेदारी में, पूरे गाम राम में बेरा पाटेगा कि मेरी माँ ने सब किमे मांग्या है, डिमांड करी है। के बीतेगी उनके ऊपर, के म्हारे ऊपर बीतेगी? मन्नै लिकड़न जोगा कोनी छोड़ेंगे लोग। न्यू कह देंगे, देख, खांदा कमांदा सुसरा की शर्म भाज रही है, सब किमे होते सुहाते गरीब आदमी नै मारण लाग रहा है। के कहूंगा मैं सबने? अरे आंटी, अमीर की छोरी ब्याहे तो नाम ना होया करे, गरीब की छोरी नै ब्याहे तो नाम होया करे। यार, अमीर की छोरी तो कोई भी ले जा, बेरा जब पाटेगा जब गरीब की छोरी ले और उसनै अमीर की ढाल पाल के दिखाओ। पर वा ए बात सै ना, समझाने का के फायदा? और इण तै ना, इण तै कहीं कोई भरया कोनी, कितने दिन चाल जाएगी? इण तै पूरी जिंदगी बैठे खा लेगा के तम? बाबू, मैं हाथ जोड़ के गलती मांगू मेरी माँ की तरफ तै। यो जितना भी सामान है ना, एक भी नहीं छोड़ के जाओगे उरे। सारी टूम सब किमे टोटल उल्टा लेके जाओगे, जिस पे भी लिया है उसके रुपये देओगे उल्टे जाके। बेटा, मेरे तै गलती होगी। मैं तो इस समाज के दिखावे में आ गई थी। ऊंच नीच, जात पात, अमीरी गरीबी, सब इन्नै देख के करूँ थी। मन्नै ना बेरा था कि गरीबी इसनै कहवै हैं, क्योंकि मैं तो ब्याही भी अमीर परिवार में आई थी। पहले भी सुख देख्या, अर इबे भी सुख देख्या। जाणा ना करया करती कि इसे इसे माँ बाप कुकर कर्जा ठावै सै और गूठे टेकते हांडै सै, सिर्फ म्हारे बरग्यां के कारण। देखो जी, मेरी बात सुणो, यो जितना भी सामान ल्याए हो ना, थम इन्नै आड़े छोड़ दो। थारा जितना रुपया लाग गया है ना, मैं दूंगी। हाँ, गई बालक होगा ना, जो भी खर्चा लागेगा, मैं लगाऊंगी। थारे ऊपर कोई बोझ कोनी आवे। अरे बेटा अमित, तन्नै मेरी आंख खोल दी, तू भी मन्नै माफ कर दे। तेरे कारण यो रिश्ता होया था और तेरी ए नजर नीचे झुकवा दी, तो मेरा के रह गया? क्योंकि विक्की और तू दोनों मेरे खातर एक समान हो। मैं तो थारी दोनों की माँ हूँ ना, तेरी बेइज्जती तो इसकी बेइज्जती। माँ, जरूरी कोनी होया करे सारे काम इन रुपया तै हो जा। कुछ आदमी कुछ संस्कार भी होया करे। और ठीक है, गरीब हैं बेचारे, पर इसका मतलब यो थोड़ी है अगला नै चुंचड़ के खा जाओ। कोई बात ना भाई विक्की, यो सब मैंने करवाया था, यो मेरी तरफ से गिफ्ट है आपके लिए। भाई, गिफ्ट कोनी, वो तो प्यार प्रेम है जो तन्नै म्हारा घर की इज्जत और इनका घर की इज्जत राख दी। ये के बेरा कितने रुपये ठा के ल्याते, कित गूठा टेकते, तन्नै साथ दे दिया तो आज इसका सच्चाई का बेरा पाट गया, नहीं तो शायद बेरा भी नहीं पाटता। और माँ, हाथ जोड़कर रिक्वेस्ट है, आगे कदे इसी गलती ना करिए जीवन में। ना ना बेटा, मैं भूल गई थी। राम नै मेरे तै एक बेटी भी दे राखी सै, पर काल नै इसके ससुराड़ी इसे मिल गए तो मैं कौन सी कूण में बड़ूंगी? ना बेटा। सही कही है किसे नै बाबू। देख लो, खुद आली पाई नहीं, जब दुख होवे है और दूसरी के पावे तो सुख मनावे है। आंटी, इन पड़ोसियां की बात में ना आया कर, ये घर उजड़वा दें जल्दी। सही कहे बेटा। हाँ, हाँ। चलो ठीक है जी, रोटी पाणी खा के जाइयो। आज नू ना कहियो कि म्हारी बेटी के घर ना आ रही ना, तमने बेटी दी नहीं, एक बेटे का जन्म दे रखा है। आ जाओ। ठीक है। अपने समझ में आ गई, उनने और समझा देखना। हाँ। राम राम जी। बोलो भाई। तो कैसी लगी भाई हमारी वीडियो? तो भाई आपने देखा होगा कि वो आंटी है, उनसे मेरी बात हुई थी कि मैंने रिश्ता करवाया था, तो गरीब घर से रिश्ता हुआ था जिस टाइम, तो इन्होंने हाँ बोल दिया। फिर बाद में इन पड़ोसियों की बात में आके इनके मन में लालच आ गया और उन्होंने अपनी मांग रख दी इतनी ज्यादा। और आगे बताएंगे विक्की सर। भाई साहब, एक ही चीज है, देखो, सबसे मेन पर्पज एक ही है, जितनी आपकी गुदड़ी है ना, उतने पैर पसारने चाहिए। और अगर आप ज्यादा पसारो तो आपके दम पर पसारो, ऐसा नहीं कि किसी गरीब आदमी के साथ रिश्ता कर लो, फिर उसको परेशान करो। बाकी स्टोरी आपने देख ली, हम कुछ समझा नहीं सकते आपके। देख के जो चीज समझ में आई है, आप तै हाथ जोड़ कर रिक्वेस्ट है, जो गलती म्हारी माँ ने करी है, तम ना करियो, किसी की भाण बेटी ना से दियो भाई। और वीडियो अच्छी लगी है तो लाइक, कमेंट, शेयर कर दो, चैनल ने सब्सक्राइब जरूर कर दियो। हाँ। जय हरियाणा, जय हिंद। जय श्री श्याम। जय श्री।